नमस्ते दोस्तों, तव्हां सभिनी जो स्वागत आहे मुंहिंजे चैनल ते। दोस्तों, अॼु पाण ॻाल्हाईंदासीं फ्रेंड क्लास, डिसइनहेरिटेंस, टॉप डाउन, बॉटम अप अप्रोच ऐं एग्रीगेशन जे बारे में कि कीअं पाण हिनखे सी प्रोसेस में डिज़ाइन करे सघूं था। दोस्तों, मुंहिंजा इहे वीडियो हिंदी, इंग्लिश ऐं सिंधी टिनिनि भाषाउनि में अवेलेबल आहिनि, जंहिंजो लिंक मां तव्हांखे डिस्क्रिप्शन बॉक्स में ॾियां थो। दोस्तों, मुंहिंजो नालो आहे भूपेंद्र खिलरानी ऐं मुंहिंजो चैनल आहे कोड विद भूपेंद्र। त हलो शुरूआत था कयूं। दोस्तों, हिन वीडियो में मां तव्हांखे कवर कंदुमि फ्रेंड क्लास छा थींदो आहे, उन जो एग्ज़ाम्पल प्रोग्राम, उन जो एक्सप्लेनेशन मां तव्हांखे ॾींदुमि UML डायग्राम जे थ्रू। सम्झंदासीं एग्रीगेशन ऐं डिसइनहेरिटेंस कंसेप्ट, बॉटम अप ऐं टॉप डाउन डिज़ाइन अप्रोच, ऐं ॻाल्हाईंदासीं मुंहिंजे आने वारे वीडियो जे बारे में। दोस्तों, फ्रेंड क्लास छा थींदी आहे पर इहो सम्झो। अगरि पाण हिकिड़ी क्लास खे कहिड़ी ॿी क्लास जो फ्रेंड डिफाइन करे छॾियूं त उहा क्लास ॿी क्लास जे प्राइवेट मेंबर्स खे एक्सेस करे सघंदी आहे। हे तॾहिं यूज़फुल आहे दोस्तों जॾहिं पाण खे कहिड़ी ॿी क्लास जा प्रॉपर्टीज एक्सेस करणा हुजनि लेकिन इनहेरिटेंस परफॉर्म न करणो हुजे। हाणे एग्ज़ाम्पल प्रोग्राम। दोस्तों, एग्ज़ाम्पल प्रोग्राम ठाहिण लाइ तव्हां कोड ब्लॉक्स या टर्बो सी या ॿियो कोई कंपाइलर आईडी यूज़ करे सघो था। दोस्तों, हिते मां यूज़ थो कयां कोड ब्लॉक्स। चलो प्रोग्रामिंग शुरू था कयूं। हमेशा वांगुरु सभिनि खां पहिरियों मां इंक्लूड थो कयां IO स्ट्रीम ऐं हिते लिखां थो यूज़िंग नेम स्पेस std। दोस्तों, मां ठाहियां थो क्लास कैमरा ऐं हुनमें मां हिकु प्राइवेट प्रॉपर्टी रखां रिजोल्यूशन, कि कैमरा जी रिजोल्यूशन केतिरी आहे। मां चाहियां थो हिकु क्लास हुजे हिन जी फ्रेंड मोबाइल। त कंपाइलर खे मां इन्फॉर्म थो करणु चाहियां कि मोबाइल हिन जी दोस्त आहे, त मोबाइल खे तव्हां हिन जी प्रॉपर्टी एक्सेस करण जी परमिशन ॾेई छॾियो। त हिते पाण खे करणी पवंदी फॉरवर्ड डिक्लेरेशन, छोकी हिन ताईं पाण क्लास मोबाइल ठाही कान्हे का। त कंपाइलर खे पाण इन्फॉर्म था कयूं कि मोबाइल भी हिकु क्लास आहे। दोस्तों, जीअं पाण कैमरा ठाहीसीं तीअं ते पाण क्लास ठाहे सघूं था स्क्रीन, जंहिंमें पाण प्राइवेट प्रॉपर्टी रखीसीं साइज़, की स्क्रीन जी साइज़ केतिरी आहे। और हिन में पाण इन्फॉर्म करे छॾियोसीं कि मोबाइल हिन क्लास जी दोस्त आहे। दोस्तों, ईअं करे तव्हां जेतिरियूं क्लास ठाहिणु चाहियो ठाहे सघो था। अंत में पाण ठाहींदासीं क्लास मोबाइल। दोस्तों, हिनखे पाण चवंदा आहियूं कंपोनेंट क्लासेस, जबकि हीअ जेके पाण ठाहियूं था इन खां पाण चई सघूं था जनरलाइज़ या कंटेनर क्लास। हाणे हिते पाण छा कंदासीं, हिकु पाण ठाहींदासीं कैमरा जो ऑब्जेक्ट। हिन खे पाण चवंदा आहियूं ऑब्जेक्ट एज डेटा मेंबर। ईअं ई पाण ठाहींदासीं स्क्रीन जो हिकु ऑब्जेक्ट। हाणे पब्लिक सेक्शन में मां ठाहियां थो हिकु फंक्शन इनपुट, जंहिं मां यूज़र खां कैमरा और स्क्रीन जी इंफॉर्मेशन पुछी सघां। त हिते मां लिखां थो सी आउट एंटर कैमरा रिजोल्यूशन। तव्हां ॾिसी सघो था रिजोल्यूशन हिकु प्राइवेट प्रॉपर्टी आहे, लेकिन तॾहिं मोबाइल हुनखे एक्सेस थो करे सघे, छोकी पाण मोबाइल खे फ्रेंड ठाहियो आहे। त हिते पाण लिखियोसीं सी डॉट रिजोल्यूशन। ईअं ई करे पाण स्क्रीन जी साइज़ सां पुछूं यूज़र खां। हाणे पाण चाहींदासीं कि डिस्प्ले फंक्शन, जीअं पाण इंफॉर्मेशन खे शो करे सघूं। हिते पाण शो करणु चाहींदासीं कैमरा जी रिजोल्यूशन ऐं स्क्रीन जी साइज़ जे बारे में। हाणे दोस्तों, पाण खे ठाहिणो आहे मेन प्रोग्राम, छोकी एग्जीक्यूशन मेन खां शुरू थींदो आहे। त मेन प्रोग्राम में पाण खे केवल जनरलाइज क्लास जो ऑब्जेक्ट ठाहिणो आहे। त मोबाइल ए, हाणे पाण फंक्शन था कॉल कयूं जीअं इनपुट ऐं डिस्प्ले। दोस्तों, प्रोग्राम मां ठाहे छॾियो आहे। हाणे हिनखे पाण कंपाइल था कयूं ऐं पोइ पाण रन करे ॾिसंदासीं।
पाण खां पुछे थो कैमरा रेज़ोल्यूशन ते जंहिंमां चयो 5 मेगापिक्सल, स्क्रीन जी साइज़ मां ॾिनी 5.5, त पाण खे शो थो थिए कि रेज़ोल्यूशन ऑफ 5 मेगापिक्सल ऐं साइज़ ऑफ 5.5। दोस्तों हाणे सवाल थो थिए कि प्रोग्राम कम केतिरो करे, त तव्हांजे लाइ मां UML डायग्राम ठाहियो आहे। सभिनि खां पहिरियों पाण ठाहीसीं कंपोनेंट क्लास जी कैमरा क्लास, जंहिंमें पाण रखीसीं रेज़ोल्यूशन और डिक्लेयर कयोसीं कि मोबाइल हुनजो फ्रेंड आहे। ईअं पाण ठाहीसीं स्क्रीन, जंहिंमें रखियोसीं साइज़ ऐं डिफाइन कयोसीं कि हिनजी दोस्त आहे मोबाइल क्लास। दोस्तों पोइ पाण ठाहीसीं मोबाइल क्लास, जंहिंमें डिफाइन कयोसीं कैमरा जो हिकु ऑब्जेक्ट ऐं स्क्रीन जो हिकु ऑब्जेक्ट। हे प्राइवेट आहे ऐं हे पब्लिक आहे। त मेन प्रोग्राम में पाण हिकु ऑब्जेक्ट ठाहियोसीं हिन मोबाइल क्लास जो ऐं मैसेज पासिंग कईसीं इनपुट ऐं डिस्प्ले जी, त हीअ जीअं ऑपरेशन परफॉर्म थियनि। दोस्तों हीअ जेको तव्हां सिंबल ॾिसो था, हीअ सिंबल कराईंदो पार्ट ऑफ, कि कैमरा ऐं स्क्रीन ॿई पार्ट आहिनि मोबाइल जा। दोस्तों हाणे पाण सम्झूं कि एग्रीगेशन छा थींदो आहे। एग्रीगेशन रिप्रेज़ेंट कंदो आहे पार्ट ऑफ रिलेशनशिप। जीअं इंजन कार जो पार्ट थींदी आहे, तीअं स्क्रीन थींदो आहे पार्ट मोबाइल जो। डिसइनहेरिटेंस, कहिड़ी ॿी क्लास जी प्रॉपर्टीज़ खे एक्सेस करणु बिना इनहेरिटेंस जे। हे पाण खे तॾहिं रिक्वायर्ड रहंदो आहे जॾहिं ॿिनि क्लासिस जे विच में पेरेंट चाइल्ड रिलेशनशिप एग्ज़िस्ट न कंदो हुजे। इन खे अचीव करण लाइ पाण छा कंदा आहियूं, उन क्लास जो ऑब्जेक्ट ठाहींदा आहियूं एज़ अ डेटा मेंबर, जीअं पाण पिछले प्रोग्राम में ठाहियोसीं। दोस्तों जीअं तव्हां मोबाइल में बैटरी और पावर स्टेटस चेक कंदा आहियो कि केतिरी बैटरी बची आहे। दोस्तों हाणे इन खे पाण फिगर जे थ्रू सम्झूं। कैमरा ऐं स्क्रीन ॿई पार्ट आहिनि मोबाइल जा। हिन खे चयोसीं पाण कंपोनेंट क्लास, हिन खे पाण चयोसीं एग्रीगेट क्लास, ऐं हे हो ऑब्जेक्ट एज़ डेटा मेंबर, जंहिंखे पाण पढ़ियोसीं डिसइनहेरिटेंस प्रिंसिपल। दोस्तों हाणे पाण ॻाल्हायूं बॉटम अप ऐं टॉप डाउन डिज़ाइन अप्रोच जे बारे में। दोस्तों हीअं जेको पाण एग्ज़ाम्पल ॾिठोसीं, उहो एग्ज़ाम्पल बॉटम अप जो हो, जंहिंमें पहिरियों पाण स्पेशलाइज़ क्लासिस ठाहीसीं कैमरा ऐं स्क्रीन, ऐं उन्हनि खे जोड़े करे पाण ठाहीसीं जनरलाइज़ क्लास मोबाइल। लेकिन दोस्तों जॾहिं पाण इनहेरिटेंस कंदा आहियूं त हिन में टॉप डाउन डिज़ाइन अप्रोच फॉलो थींदी आहे, छो कि उन में पाण स्पेशलाइज़ क्लासिस ठाहींदा आहियूं पेरेंट क्लास खे इनहेरिट करे। जीअं पहिरियों पाण ठाहीसीं क्लास मोबाइल, उन खे इनहेरिट करे पाण ठाहियोसीं फीचर्ड फ़ोन ऐं स्मार्टफोन। दोस्तों हाणे मां तव्हांखे ॿुधायां पंहिंजे अचण वारी वीडियो जे बारे में। अचण वारी वीडियो में मां तव्हां लाइ कवर कंदुमि जनरिक क्लास ऐं जनरिक फंक्शन। दोस्तों मां तव्हांजे लाइ वीडियो जावा, पाइथन, PHP प्रोग्रामिंग में ठाहिया आहिनि, त तव्हां उनखे बि ज़रूरु ॾिसियो। दोस्तों अगरि तव्हांखे मुंहिंजो वीडियो पसंदि आयो हुजे त प्लीज़ सब्सक्राइब, शेयर ऐं लाइक ज़रूरु कजो। दोस्तों तव्हां सभिनी जो शुक्रिया मुंहिंजे हिन वीडियो खे ॾिसण लाइ। शुक्रिया दोस्तों।